सर्वमङ्गलाष्टकम् लक्ष्मीयस्य परिग्रहः कमलभो सोनकल्पमा तथा पौत्रचन्द्रघोषणस्वरघोषेशस्यदयासनः ब्रह्माण्डवरमन्दिरं सुरगणायस्य प्ररोचे भगः सत्रैयो कुटुम्बवरनवरा कुर्यात् सदा मङ्गलं शुभमुहूर्ते सावधानं सुलग्ने सावधानं श्रीलक्ष्मीनारायणध्यान सावधानं ब्रह्मावादिलीशे जगन्नाथेन्द्रनामो गुरु चन्द्रार्को वरुणानन्दो मणियमो वित्तेश विघ्नेश्वरो नासत्यो निर्विमरगणयुता प्रचन्यमित्रादया शस्त्रेकासुरमङ्गवा प्रतिदिनं कुर्वन्तु नो मङ्गलं शुभमुहूर्ते सावधानं सुलग्न सावधानं श्रीलक्ष्मीनारायण ध्यान सावधानं विश्वामित्रपराचो पौरुतभोगस्य पुलस्य क्रतुः श्रीमाद्रीमरीचिगौत्यवः शक्तिर्वासिष्ठाङ्गिरः माण्डव्यो धर्मतज्ञे गौतमभरद्वाजयस्तापसः श्रीमाद्विश्ववर्धनवन्दनिरता कुर्वन्तु नो मङ्गलं शुभमुहूर्ते सावधानं सुलग्ने सावधानं श्रीलक्ष्मीनारायण ध्यान सावधानं मादादो नहुसोमबली शकटसो प्राजापतिर्हयः श्रीमान्तर्मस्थोनलो दशरथो नामो जयाति यतुः इक्ष्वाकुश्च विभीषणश्च भरतश्चोत्वादापाक्वा विद्याद्या विभूजा प्रतिदिनं कुर्वन्तु नो मङ्गलं शुभमुहूर्ते सावधानं सुलग्ने सावधानं श्रीलक्ष्मीनारायण ध्यान सावधानं श्रीमेरुरिवमासमन्त्रागिरि कैलासशैलासस्तथा माहेन्द्रो मलयश्च विद्यनिषुतो सिंहस्तदाटैपतः सख्यैः वरदनन्दमानन्ये मैनाकपो मन्तकः विद्याद्या भुविवृधा प्रतिदिनं कुर्वन्तु नो मङ्गलं शुभमुहूर्ते सावधानं सुलग्ने सावधानं श्रीलक्ष्मीनारायण ध्यान सावधानं गङ्गा सिन्धु सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कृष्णा वेवती चपलु सरयू श्रीकण्टकी गोमती कावेरी कपिला प्रयका विदधा नेत्रावतीध्यायो नद्यश्री हरिवादनं गजववा कुर्वन्तु नो मङ्गलं शुभमुहूर्ते सावधानं सुलग्ने सावधानं श्रीलक्ष्मीनारायण ध्यान सावधानं वैराचोपनिषाद्युपता साङ्गापुराणान्विता वेदान्तो अभिमन्त्रतन्त्रदया सर्गस्वरेणां गणः काव्यालङ्कृतिनीतिनाटकाः सप्ताश्चनाविदा श्रीविष्णो गुणराशिकीर्तनकरा कुर्वन्तु नो मङ्गलं शुभमुहूर्ते सावधानं सुलग्ने सावधानं श्रीलक्ष्मीनारायण ध्यान सावधानं आदित्यादिनवग्रहाः चुपकरामेषयो प्राचयो नक्षत्राणि योगस्य निदधा तद्देवता तद्गणः मासाद्यावदवस्तदैव दिवसः सन्ध्यास्तथा रात्रयः सर्वे सावधानं प्रतिदिनं कुर्वन्तु नो मङ्गलं शुभमुहूर्ते सावधानं सुलग्ने सावधानं श्रीलक्ष्मीनारायण ध्यान सावधानं पार्वती परमेश्वर लक्ष्मीनारायण ब्रह्मा सरस्वती च सुप्रिया सुप्रसन्नोदा वरदो भवन्तु आत्रेयसपादत्वादजोदमहर्षि चमदग्ने कश्यप वासिष्ठ विश्वामित्राः सुप्रिया सुप्रसन्नोदा वरदो भवन्तु अग्नि इन्द्रवायु वरुणा भूमिर्देवतात्याय सुप्रिया सुप्रसन्नोदा वरदो भवन्तु शुभमुहूर्ते सावधानं सुलग्ने सावधानं श्रीलक्ष्मीनारायण ध्यान सावधानं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते शुभमुहूर्ते सावधानं सुलग्ने सावधानं श्रीलक्ष्मीनारायण ध्यान सावधानं इति सर्वमङ्गलाष्टकम्।